नमस्ते प्रणाम। तो कैसन बानी लोग हमरा ख्याल से रोलोग निमन हो के हम लोग तो आज हटन मटकोर तो हम देखिए रेडी हो चुकल बानी। रोलोग देख सकता लोग माटी कोराए खातिर सब कोई रेडी होल बा जाए माटी कोराए जाए खातिर। तो रोलोग देख सकता लोग कि निकले ही आला बानी सन सारा लोग के जिन खड़ा बाटेन और रोलोग देख सकता हमार नाना हस्बैंड डांस करतनी लोग। तो हमनी के पहुँच चुकल बनी सब उ जगह पर जहाँ माटी कोराए वाला बाटेन। तो लोग देख सकतानी लोग कि तैयारी होकर माटी कोरा के ई हमन दूल्हे राजा लोग देख सकतानी लोग कि बहुत खुश बारन कैसे कि घर माटी कोराए वाला बाटेन। तो लोग देख सकतानी लोग माटी कोराए खातिर स्टार्ट होके वाला बा और भी यही माटी कोराई में लागत बाटेन ठुमका। तो लोग देख सकतानी लोग सब कोई डांस कर रहल बाटेन। तो देखी लोग खूब बिना डांस के तो माटी कोराए निमन ना लगी। तो लोग देख सकतानी मटकोरवा होके हो रहल बा एने आदमी डांस करत बाटेन। तो ये देखी लोग माटी कोरवा स्टार्ट हो चुकल बाटेन। तो दूल्हा राजा के माटी कोरा ताटेन आँख बंद करके और देखी लोग सिक्का डाल के कहाई खोजे के। तो यही माटी कोराला ये विधि हटेन माटी कोरे के थे। तो लड़का देखने के सकत में ढूंढे खातिर सिक्का। तो लोग देख सकता नहीं लोग कि अब में माटी कोरा के दौड़ी में रखा ताटेन। गाँव में ऐसा ही माटी कोराला। तो लोग देख सकता नहीं लोग और एक झलक बहुत धूप लागत कैसे छत्ता बाकी सब लोग धूप में पाक रहल बाटे और पसीना टपक के बुरा हाल हो चुकल बा। तो लोग देख सकता लोग पूछता बहुत ज़्यादा तो कोरा चुकल बा। और देखिए सिंदूर नाक पर से मांग पर ले भइल बाटे सब कोई के भइल बाटे। माटी कोरा गल अब घरे जातनी सर लोग देख सकतानी लोग कि हम तो बानी पीछे और बाकी सब कोई बाटे आगे आगे आगे। तो लोग देख सकतानी लोग कि सब कोई जाता टेन और दूल्हा भी आगे पड़े बारन। लोग देख सकतानी हम पीछे से वीडियो बनावतानी ताकि सब कोई के आ जाओ। तो लोग देख सकतानी लोग कि आज हटन बारात। तो बारात खातिर देखी लोग हमने हो गल बानी रेडी और बानी सन हमनी के रास्ता में निकल चुकल बानी सब घरे के बनावे के टाइम ना मिलल है। तो हम रास्ता में ही वीडियो बनावतानी। तो लोग देख के बताइन लोग कि हम कैसन लागतानी कि आज दूल्हे राजा के परछावन बाटेन। तो लोग देख सकतानी लोग कि सारा कोई बगल में दीदी जीवानी मम्मी जीवानी और बाकी सारा गांव के लोग और सामने छक्का के नाच भी बनाल बाटेन। तो लोग देख सकतानी लोग कि कितना भीड़ बाटेन परछावन खातिर और एजा दूल्हा नाच चुकल बाड़ी। लोग देख सकतानी लोग कि दुल्हन के घर प्रवेश हो खताटेन। तो नीचे स्वास्तिक से फूल के डेकोरेशन करल बाटेन। लोग देख सकतानी लोग कि दौरा भी रखल जाता दुल्हन दौरा में टेक धके ही आवेली घरे। तो लोग देख सकतानी लोग गृह प्रवेश के रस्म स्टार्ट होके अलावा लोग देख सकतानी लोग कि नीचे बनल बा स्वास्तिक और रखल बा जिन कलश। तो देखी लोग कि कन्या कलश गिरा के अंदर रही तभी तो सबसे पहले द्वारी पर पाँव छुअल जाता टेन गोर लागल जाता और ओकरा बाद कन्या हाथ से कलश गिरन कैसे के पैर से ना गिराल जाला कैसे कि वो भी लक्ष्मी जी है। तो लक्ष्मी जी के तरह से अपमान होकेला तो गिरा के हाथ से गोर लाग लेवे के बाटेन। तो लोग देख सकतानी लोग और आ गइल बा अलता और अलता में पाँव रख के और अपन शुभ कदम अंदर रखे के पड़ेला। तो लोग देख सकतानी लोग ये सब रस्म गाँव के हटन जौन के गाँव में सब पूरा तरीका से पूरा विधि व्यवहार से होखेला। तो लोग देख सकतानी लोग ये जहाँ पाँव रखा जाता अलता से पाँव में रख के और वाइट कपड़ा पर छाप उतारल जाता कैसा के नीचे पक्का बाटे लाल। तो लाल में लाल ना बुझाई तो ऐसे रुमाल पर ही पाँव के छाप उतारल जाता टेन। लोग देख सकतानी लोग और कन्या अपन शुभ कदम रख के अंदर आ गईली घर।